बोला बोला सच्चे दरबार की। खबर ले आवा हो कहवा बारी मैया हमार हो आके तनी तू बतावा हो। जा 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 ये पुरवा माई के खबर ले आवा हो कहवा बारी मैया हमार हो आके तनी तू बतावा हो। राची राची हम सजावनी मैया तोहर पंडाल हो आवाए मैया निमिया के छोलिया सतो बहिन के साथ हो सतो बहिन के साथ हो। राची राची हम सजावनी मैया तोहर पंडाल हो खबर ले आवा हो कहवा बारी मैया हमार हो आके तनी तू बतावा हो। जा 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 ये पुरवा माई के खबर ले आवा हो कहवा बारी मैया हमार हो आके तनी तू बतावा हो। चमकतावे तोहर मूरतिया सोभेला बिंदिया लीला रहो गावे भजनिया रिपुरा जदानी सजल बा डोलिया तोहार हो चमकतावे तोहर मूरतिया सोभेला बिंदिया लीला रहो लिखे भजनिया राइटर राहुल सजल बा डोलिया तोहार हो माई अखिलेश के मनसा पुरावा हो। जा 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 ये पुरवा माई के खबर ले आवा हो कहवा बारी मैया हमार हो आके तनी तू बतावा हो। रेखा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बेतिया।